izzeteri membarun salam ga tibbewi fas izzeteri membarun rasmi daturtoga tin izzeteri membarun duhoge rayitunge majdihuge gawaduge sawwisuna maaddaage haage dashun nimmuma muhimmu maseketake hurmaayako algunu gastukorne mihinga august mahoge 21 duhoge niyada mi dawruge muddatu ituru kurma wima dawru ituru kurma medu vote ge hum medu vote gadiga onnana wahaga dannawa sual 5.1 Wakardu Daira Gazetted member Hussein Ziad, Minister of Islamic Affairs Dr. Muhammad Shahim Adi Saida Kurabba Swal, Minister of Islamic Affairs Dr. Muhammad Shahim Adi Saida Marhaba Danno. Swal Kurama Gazetted member Fursotaru. Sukriya Gazetted Rais Marhaba Wazir Miha Dati Dosware Wazir Wadagan Kamataka Adi me Fahong around Kori Swal, Miswala Jawab Demo Wazir Wadagan Kamtaka. वरा इखलास तरीका में शुक्र दानो मिहार देहास फंसइस व नहर हज दिम फैसा दक्का हा मीहुंगे लिस्टु तरतीबु हज गेंदिये किते मीहुं तो शुक्रिया इज्जत मेंबर को भी सवाल जवाब दो मिनिस्टर आउन फुर्सतोरवन रईतुंगे मजदी के गवाद गड्डे थिम्मन माद्दाग शवेनी के दरों मिनिस्टर जवाब दो 5 मिनट के फुर्सते दी बडानो بسم الله الرحمن الرحيم الحمد لله رب العالمين والصلاة والسلام على أشرف الأنبياء والمرسلين سيدنا محمد وعلى آله وأصحابه أجمعين ومن تبعهم بإحسان إلى يوم الدين وبعد رأيتم مجليوك إزة الرئيس إزة المنبر السلام عليكم ورحمة الله وبركاته دهاس فنسويس ونهرك حجة ديوم فاسا دكا فميهن ليستو ترتيبهم حج جندي كتاب ميهون تولم فيلو وأكرت دائرة إزة المنبر حسين زياد كروي سؤال أقولين إزة المنبر نحن إخلاص الكماء كأقول شكر دانوا إزة الرئيس إزة المنبر هوشل بسؤال جواب دينهم قطون حج كيو فديكين قطو كتصورا كوتا ديوي قطا حج كوبريشن خدمتكم مچا عليالوالن ألوغن قستكورا آده दिव्यराज्य हज कॉर्पोरेशन की रईयतुन न होगे हज उम्रा के खिदमत फोर को दिनुमा सरकार मुफद्दी मुअस्ससा है हज कॉर्पोरेशन तरक्की को ज़मान फ़ित खिदमत फोर को दिनुमा की इज़्ज़त रईसुल जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मोइज़ु के वारा मुहिम वाउदे मिवाउदु के दशों में मुअस्ससा तरक्की कुरमट्ट का गिना मसके तक दानी कुरेमो इज़्ज़त रईस इज़्ज़त मेंबरों हज कॉर्पोरेशन उफद्दी के दोस्वर की अमिल जमाअत तकों हज उम्रा की खिदमत देमुंदिया दोस्वरे जमायत को मिदायरा कोदीफ़ा व खिदमत को अगवज़न को शुक्र दन्नवा हम या को दन्नवा भाई जमायत को रईतुं अतुम फैसा नगागें हज मीहुं गेंदियुमा दिमावी हुमाल तक फरवाएं होदुमा हज कॉर्पोरेशन वजूद वेगेंगा इज़्ज़त रईस इज़्ज़त मेंबरों हज गलुकम की इस्लाम दीनु के मतेर फस रुकुन के तेरेंगे रुकुन ए मुस्लिम इंसाना के कुलदान कमा गुलफवा रुकुने कुलदान कमा की माली कुलदान कमा जिस्मानी कुलदान कमा दतुर फतुर के अमन अमान कमा गोलिगें तरतीब वेगें अन्ना कमे है उसे हतिगावा मीहा हज दियुमा बेनुवा एम्मे मुहिम कमा की माली कुलदान कमा की मिज़मानु गौरी वसीले तो तेरें होदेन कमे निकमित मीहा ऐसे कं हासिल को देविदान कुड़ा मिंवरे अतुगो मीहा हज दान कुरा उम्मीदं अलिकमे गेनस देविदान मगा की एना एट्टका एफएसा को इन्वेस्ट को दिनो इज़्ज़त रईस इज़्ज़त मेंबरों मोडी हज कॉर्पोरेशन की हज जमाअत नो ए हज के खिदमत रईतुन फेमवर अंगल गोतुग लोई फसेह कमाए की अलुकं अदा करवेन एम्मे वसीलत क्या की फोर को दे मुअस्ससा है फैसा अदि हज दियुम गस्तु के फैसा एकरा फरातु के फैसा अमानत कमाए को बलहटा दी फैसा इस्लामी शरिया हुद्द कुरा उसूल इन्वेस्ट को इन्वेस्टमेंट तक लिबे फायदा हज दियुम गस्तु के होरी फरात खरद कुरा मुअस्ससा है अमिल फैसा रक्का को हज देवे मुद्दत कुरकोद्दी ट्रांसपेरेंट निज़ाम के दशों हज कोटा कशोर कोद्दी दुराल हज दामीहुन तैयार कुरमट्ट का नफसानी जिस्मानी अदु रूहानी को तुम बेनुवा तमरीन फोर कोद्दे मुअस्ससा है इज़्ज़त रईस इज़्ज़त मेंबरों मोडे हज कॉर्पोरेशन वजूदं औ मफ़हु दिवहि रईतुन हज दियुमुगे एतल लुई फसीहत के लिबिगें दिया प्राइवेट हज कुंफुंड तकुन ज़मान सुर देमुंगे हज अदि उम्रा खिदमत का इंकिलाबी बदल तक गेनौन हज की खिदमत फोर को दे हज की खिदमत दक्का आगुगे इतुर फैसा नुनगा हज के अलुकं अदा कुरुमगे फुर्सत तनवस को
ಹಜ್ಜು ಕೋಟಾ ಸಲ ನುಜಹ ಅವಕ್ಕೆ ನಿಜಾಮೆಗೆ ತೆರೆಂಗ್ ಹಜ್ಜು ಕೋಟಾ ಲಿಬೇನೆ ಕಮಗೆ ಯಗೀನ್ ಕನ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಿಯಾ ಹಜ್ಜು ಕೋಟಾ ಯಕೀನ್ ಕುರ ನಿಜಾಮ್ ದೆಫು ಫೆನ್ನ ಗೊತ್ತ ಬಟ್ಟಂ ಕುರುಮಟ್ಟಕ ದಾಯಿರಾಗೆ ಕುರಿಯರಾಫವ ಕೌಮುತವಗೆ ತಜುರಿಬಾತಕ ಬಲ ಮೋಡೆ ಸಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಖಿದುಮೆ ಫೆಶೀಸ್ එකම එකශේන නිසාමේ තාරෆ්කෝ ඒ නිසාම්ගේ තෙරෙන් ෆෑසා දක්කා ෆරාත ෆෑසා දක්කා තර්තීබුන් කෝටා දෙවිගෙන් අදි දෙහස් 520 වනහරු ඒ මොසසයන් ಖಿದುමೆ දිනුම කණ්ඩේලි ආ උසූල් ගෙසට් කො ඒ උසූල්ගේ බයන් කොෆවා ගොතුක මතින් තර්තීබ් කොගෙන් දෙෆු ෆෙන්න නිසාමේ දශුන් ಖಿದುಮೆ ದೇಂ ಫೆಶುನ್ ವೆಗೆನ್ ದಿಯೈ ದಿವೆಹರೇತುಂಗೆ ಇತುಬಾರಾ ಲೋಬಿ ಮೆ ನಿಜಾಮ ಲಿಬಿ ಮೋಸಸಾಗೆ ಮುಹಿಮುಕಮ ಬೇನು ತೆರಿಕಂ ದಿವೆಹಿಂ ಬಲಾಗೆ ಕಮಕ ಇಜತ್ ರೈಸ್ ಇಜತ್ ಮೆಂಬರು ಹಜ್ಜುಗೆ ಅಳುಕಂ ಅದ ಹಜ್ಜುಗೆ ಅಳುಕಮ ಹಜ್ಜದ ಫರಾತ್ತಗ ಅಹಲುವರಿ ಕುರುಮ ಬಾವಾ ಟ್ರೈನ್ ತವಗೆ ಫೆಂವರ್ ಹುನ್ನಂ ವಿ ಮಿಂಗಂಡ್ವಸ್ ದಿವ ಮುಜ್ತಮ ಕಂಡಾಳಾ ದಿನಿ ಮೋಡೆಸ್ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಇಜತ್ ರೈಸ್ ಇಜತ್ ಮೆಂಬರು ಮೋಡಿ ಸಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಇಸ್ನಗಾಗೆ ಅಯಾದಿ ತಕಾಫುಲ ಗುಳಿಗೆ ಫುರ್ತಫರ್ ರಾಜ್ಯಗ ಹಜ್ಜು ಅದಿ ಉಮ್ರಾ ತಕಾಫುಲ್ ತಾರಫ್ ಕುರೌನ್ ಅದಿ ಮೇದಾ ಹಮೇವೆಸ್ ನಿಜಾಮ್ ಹರ್ದನಾ ಕಮಾಯಕ್ ವನಿ ದೆಮಿಗೆನ್ ಗೊಸ್ಫ ಇಜತ್ ರೈಸ್ ಇಜತ್ ಮೆಂಬರು ಹಜ್ಜು ಫಂಡ್ ಫෑಸಾ ಇತುರುಕುರ್ ಮಟ್ಟಕ ಸರ್ಕಾರಗ ಆಫೀಸ್ ತಕಾಯಕ್ ವನಿ ಮುವಜ್ಜಫುನ್ ಹಜ್ಜ ದಿಯಂ ಗಲುಯಿ ಫಸೇಹ ಗೋಯ್ ಹಮಜಸ್ಸುಮ MOU ತೋಗ ಸೋಕುರೆಫ್ ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಫಂಡ್ ಮ್ಯಾನೇಜ್ಮೆಂಟ್ ಉಸೂಲ್ ತೋಗ ಹಿಫಾಟ ಸುಕೂಕ್ ಅದಿ ಎಹನಿಹೆಂ ಪ್ರೈವೇಟ್ ಇನ್ವೆಸ್ಟ್ಮೆಂಟ್ ಪ್ರಾಡಕ್ಟ್ ತಗುಗ ಫಾಯ್ದಾಲಿ ಬೇಗೊತ್ತ ಹಜ್ಜು ಫಂಡ್ ಮ್ಯಾನೇಜ್ ಕೊ ಸೌದಿಗ ಬೇನು ಕುರಾನ್ ಅಮಿಲ್ಲ ಬಸ್ತಗನೆ ಮಕ್ಕಾಗ ಮಾಯ ಬೆಮುಗ ದಿವಹಿನ್ನ ಖಾಸ್ ಹೋಟೆಲಿಂಗ್ ಹದ ದಿವಹಿನ್ ಹಜ್ಜು ಫಂಡ್ ದೆಮೆಹೆಟ್ಟೆನಿ ಗೊತ್ತಿಗೆ ತರಗಿ ಕುರ್ಮಕಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ತಸವ್ವುರೆ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಇನ್ಸಾಫ್ ಕಮಾಯಕ ಕೋಟಾಗ ಕಂಕನ್ ತರ್ತೀಬ್ ಕುರುಮಟ್ಟಕ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮೊಯ್ಸ್ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ರಿಯಾಸತ್ ಗವನಿ ಉಸೂಲ್ ತಗೆ ಕಂಡಾಳುವಾಫ್ ಮಿಗೊತ ಕಂಡಾಳುವಾಫಾ ಉಸೂಲ್ ತವುಗ ಅನ್ನನಿ ಕಂಕಂ ಹಿಮೆನೆ ಫುರತಮ ಕಮಕ ಅಲಂ ಹಜ್ಜದ ಫರಾಯತ್ತಕಂ ಇಸ್ಕಂದಿನು ದೇವನ ಕಮಕ ಕೊಮ್ಮೆ ಫಸ್ಸಹರಕು ನೋನಿ ತಕುರಾರ್ಕೊ ಹಜ್ಜನ್ ಉದೇವೇಗೊ ಹೆದು ತಿಮ್ಮನ ಕಮಕ ಒಮುರುಂ ಫಸ್ತೊಳಸ್ ಫಸ್ಸಹರು ಮತಿ ಮೀಹುನ್ನ ವಕಿ ಇನ್ಸತ್ತೆ ಕೊಮ್ಮೆ ಹಾರ ಕಂಡೇಳು ಮಿಕಂಕಮು ಹಜ್ಜುಗೆ ಆಮಿಲುನ್ನ ಖಿದ್ಮೆತ್ ತೆರಿನ್ನ ಸಿಹಿ ಮಾಹಿರುಂ ಇಸ್ತಿಸ್ನಾವೆಗೆಂವೆ ಮಿ ಬದಲ್ತ ಇಜತೆ ರೈಸು ಜುಮೂರಿಯಾ ಗೆನ್ನವಾಫವಾಣಿ ಇಸ್ಲಾಮಿ ದುನಿಯೆಗೆ ಮಿಕಮುಗ ಅಮಲ್ ಕುರಮುಂದ ಗೊತ್ತಕ ಬಲ್ಲವ ದಿರಾಸಾ ಕುರೆವು ಮಫಹು ಫಹೆಜ್ ಜನವರಿ ದೆಹಾಸ್ ಫನ್ಸವೀಸ್ವನ ದೋಹು ಬೇವುಣು ವಜೀರುಂಗ ಮಜ್ಲೀಹುಗೆ ಬದ್ದಲುಮುಗ ಮಶ್ವರಾ ಕುರೆವು ಮಫಹು ಆದೆ ಮಿಕಂಕನ್ ತಂಫೀಜುವೆಗೆ ದಾಣಿ ಸಾಲ್ಸ್ದೇಗ್ ಸಾಳಿ ಸೆವ್ವಣ ಹರುಗೆ ಹಜ್ಜುಂ ಫೆಶಿಗೆ ಮಿ ಬದಲ್ತವ್ಗೆ ಸಬಬು ಕಿವು ತರ್ತೀಬ್ ಕುರುಮ್ಗ ಒಮುರುಂ ಎಮ್ಮೆ ದುವಸ್ವಿ ಮೀಹುನ್ನ ಅಲಂ ಹಜ್ಜದ್ದಾ ಮೀಹುನ್ನ ಅಬದ್ವಸ್ ಇಸ್ಕಮೆ ದೇವಿಗೆ ದಾಣೆ ಇಜತೆ ರೈಸ್ ಇಜತೆ ಮೆಂಬರು ದಿವಿರಾಜ್ಯ ಮೀಯು ಹಜ್ಜ ದಿವು ಮಟ್ಟಕ ಸೌದಿ ಅರೇಬಿಯಾಗೆ ಸರ್ಕಾರ ಕೊಮ್ಮೆ ಆಹಾರಕ್ಕೂ ದೆವ್ವಮುಗಣ್ಣ ರಸ್ಮಿ ಕೋಟಾಗ ಅದದಕಿ ಎಂಹಾಸ್ ಅದು ಹಜ್ಜ ದಿವು ಮಟ್ಟಕ ಮೋಡೆ ಸಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಲಿಮಿಟೆಡ್ ಫ್ಯಾಸಾ ದಕ್ಕ ಕುಂಫುನಿಗೆ ಹಜ್ಜು ಕಿವುಗ ವೇಟ್ ಲಿಸ್ಟ್ ಕುರ ಮೀಹುಂಗ ಅದದು ಆಹಾರ ಕದ್ದನಿ ಇತುರೋಮು ಇಜತೆ ರೈಸ್ ಇಜತೆ ಮೆಂಬರು ಮುಳಿ ದುನಿಯೆ ಕುರ್ಮತಿ ಆಲಮಿ ವಬಾ ಎಕ್ಕಮುಗವ ಕೋವಿಡ್ ನವಾರ ಬಲಿಮಡುಕಮುಗ ಸಬಬು දෙහස් විහි අධි දෙහස් එකවිස් වනාරු හජ්ජ මීහුන් ගෙන්දියුම්ග හුද්ද එවස් ගෞමක ලිබිෆෙන් නුවේ දෙහස් බාවිස් වනාහරු හජ්ජදියුම්ග ෆුර්සත් ගෞමතක ලිබුණී වර මදු මිගොතුන් රාජ්‍ය ලිබුණී එම්මෙ හදර්ස්තයක අඩ්ඩිහ තිම් මීහුන්න ජාග එයි මිදෙන්නවි වබාගේ සබමු මිගොතුන් කොවිඩ් වබාගුලිගෙන් තිංහරුගේ තෙරේග ගෑක් ගණක තිංහාස් වරකම් මීහුන්න හජ්ජ නුදෙවිදිය ඉසත රයිස් ಸಾಸ್ದೇಗ್ ಸಾಳಿಸ್ ಫಸ್ವನಾಹಾರು ಹಜ್ಜ ದಿಯುಮ ರಜಿಸ್ಟ್ರಿ ಕೊಫವ ಅಸ್ಸತೇಗ್ ಫನ್ಸಾ ಸಜ್ಜುವರಿನ್ನ ಸಾಸ್ದೇಗ್ ಸಾಳಿ ಸವನಾಹಾರುಗೆ ಹಜ್ಜುಗೆ ಕಿಯುಂ ಗೆತೆರೆಂಗ್ ಹಜ್ಜ ದಿಯುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ದೇವುನ್ ಅದು ಒಮರುಂ ಹಜ್ಜೆ ಫಸ್ಸಾರು ಮತಿಗೆ ಫರಾತ್ತಕ ಕಿ ಎಕನೆ ಒಳೆಂ ಉದಗುವಾನ ಫರಾತ್ತಕ ವಾತಿ ಎಫರಾತ್ತಕ ಎಹಿತೆರಿಯಕ ನುಲಾ ದತರು ನುಕುರವೇನ ಕಮ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ಗೆ ಹಜ್ಜು ಅದು ಉಮ್ರಾ ಖಿದ್ಮತ್ ದಿನುಮ್ಗೆ ಉಸೂಲ್ಗೆ ಬಯಾನ್ ಕೊಫಾ ವಾತಿ ಕಿಯುಂ ಫುರ್ಸತ್ ಲಿಬುನ್ ಹಜ್ಜೆ ಫಸ್ಸಾರು ಮತಿಗೆ ಸಾಳಿಸ್ ಹತರು ಫರಾತ ಎಹಿತೆರಿಂಗ್ ಗೆಂದಿಯುಮ್ಗೆ ಫುರ್ಸತ್ ದಿನುಮ ನಿಮ್ಮನು ವೀಮಾ ಸಾಸ್ಯಕ್ ಸಾಳಿಸ್ ಹವನಾಹಾರುಗೆ ದಿವಿರಾಜ್ಯ ಮೀಯುಂ ಹಜ್ಜ ದಿಯುಮಲ್ಲಿ ಲಿಬುಣು ಎಂಹಾಸ್ ಕೋಟಾಗೆ ತೆರೆ ಮೋಡೆ ಸಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಲಿಮಿಟೆಡ್ಗೆ ಕಿಯುಯಿಂಗ್ ಸಾಸ್ಯಕ್ ಸಾಳಿಸ್ ಹವನಾಹಾರುಗೆ ಅಸ್ಸತೇಗ್ ಫನ್ಸಾಸ್ ಮೀಹುನ್ನ ಫುರ್ಸತ್ ದೇಫಾವೆ ಅದಿ ಫನ್ಸಾಸ್ ಜಾಗ ಖಾಸ ಕುಫೋಣಿ ದಿವಿರಾಜ್ಯಗೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಡಾಕ್ಟರ್ ಮೊಹಮ್ಮದ್ ಮುಯಿಜುಗೆ ವಾವುದುಗೆ ದಶುಂ ಫಕೀರುಂಗೆ ತೆರೆ ಇನ್ ಸರ್ಕಾರುಗೆ ಹರದುಗೆ ಹಜ್ಜಗೆಂದಿಯ ಮೀಹುನ್ನ ಕಮ್ಗ ದನ್ನವ ಬಾಕಿ ಎಸ್ಸತೇಗ ಜಾಗ ದೂಕಫಾವಾಣಿ ಬಲಿ ಮೀಹುಂಗೆ ಹೀತೆರಿನ್ನ ಹಜ್ಜ ದಿಯುಮ ಫ್ಯಾಸಾ ದಕ್ಕಾಫಾ ಬೊಡತಿ ಬಲಿತ ತಹಮ್ಮಲ್ ಕುರಮುಂದ ಅದಿ ಅವಸ್ ಫುರ್ಸತೆಗೆ ಜಾಗ ನುಲಿಬಿಜ್ಜ ನಮ ಎಮಿಹುಂಗು ಉಮುರುಗೆ ಹಜ್ಜುಗ ಅಳುಕಂ ಅದಾ ಕುರುಮುಗು ಉಮ್ಮೀದು ಕೊಡೋಮುಗು ಸೋಬುಂ ಫುರ್ಸತ್ ಅವಸ್ಕೊದ್ದಿನು ಮಂಗ್ ಎದಿಫೆವಾ ಫರಾತ್ತಕ ಮಿಫದ ಖಾಸ್ ಹಾಲತುಗವ ಮೀಹುನ್ನ ಕಮುಗ ದನ್ನವ
शुक्रिया इज़्ज़त रईस शुक्रिया इज़्ज़त वज़ीर मिनिस्टर एदेबी जवाबा गुलिगन नुवत मिनिस्टर कुरेबी सुवाला गुलिगन रईतुंगे मजिदो गवायद गड्डी फसमना मादा गदरं इज़्ज़त मेंबरों इतुर सवाल करेमा फुर्सत हुलवादं इतुर सवाल करेमा कंडली फावने जुमला 30 मिनट इतुर सवाल करेमा कोम इज़्ज़त मेंबर का 40 फासी कुंत दिवड़ा अन्नवान आदि मिनिस्टर जवाब दे मा 2 मिनट दिवड़ा अन्नवान रईतुंगे मजिदो गवायद गड्डी फसमना मादा हागदरं इतुर सवाल करेमा एम्मे प्रथम फुर्सत मियारवानी सवाल करे इज़्ज़त मेंबर वाकरदु दायरा इज़्ज़त मेंबर हुसैन ज़ियादा शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर वरबड़ा शुक्रिया दी देवी तफसीली दिगु जवाब अवनु देवन सुवाल की सरकार वज़ीर ती विदालु एंहास कोटा के तेरेंतो हज कोऑपरेशन के वेरिना वेरिंगे आइला के बेबे फुलना हज दियुम फुर्सत होती देवन सुवाल की ए हर को हज देवेने फरायतन आमुकों इगेने एवस निजाम ओएतो और तिमन सुवाल की हज दा मिहुना एही तेरिंग गोतुगा होदा एही तेरिंग होदमुगा देफु फेना सियासते एबोइतो शुक्रिया इज़्ज़त मेंबर को भी सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज़्ज़त मेंबर आदे हज कोटा फोर को दिन मुगा वकी आइला का वकी मीह का बलयागे एक में नुकुरे एव्वे सिरग आदि उसूल तक एव्वे से को तक तने नुदे एहंकमों वकी बेफुलग आइला के मीह का वीति एमीह का मोडे हज कोऑपरेशनों फुर्सते नुदेन आदि इस्लामी कांदे तका बे वज़ारा में फुर्सते नुदेन सरकारों खास हालत रिजर्व को फोन कोटा के तेरे इन्वेस दें इशारा कुरेवी कंतत्तहुगा अगुन धन्यवानी इंहास कोटा राज्य लिबेइरुग इंहास मीहूं बेलेहेट्टु मट्टका एही तरिन दांजेहन इंहास मीहूं गे कंतत्त बेलेहेट्टेनी फुदेवरगे एही तरिंगे जमातें ओएगे एगे तेरेगा खिदमे कुरा मीहुन्ना कक्का मीहुन्ना मेडिकल डॉक्टर उन्ना नरुहुन्ना मिहेंगो सऊदी अरबिया के हज्जा बेहे उसूल तहुगा एबहुरी मिकंकं खंडालुवा फकोमे गावमकोम स्तबावन जेहे उसूल तक एहंकम राज्य खंडालुफे कोटा हज्जु कोटा एंहास मिहुन्ना खिदमे कुरमट्टका एवरुगे मिमवरे एक मिहुन्ना याकुगा दान जेहे एव्वेस हालेगे वकी बैका फुर्सत दिनुम गोतुं कोटा के तेरें एही तेरिन्ना एगुतका जागा देफे नुए शुक्रिया शुक्रिया इज़्ज़त वज़ीर फ्रेडरिक नोमन फाउंडेशन फॉर फ्रीडम FNF के 16 मेंबरों को अफ़दे बनी रईतुंगे मजिदी ज़ियारत कुरबाफ़ रईतुंगे मजिदी के मस्जिद बल्लवा देवमक एबेफुल मियोगुत गेदरी के बतिबे और एबेफुल मरहबा दन्नो आज देंग और फुर्सत मेहरबानी हनिमादु दायरा इज़्ज़त मेंबर अब्दुल गफूर मूसा शुक्रिया इज़्ज़त रईस अदी इज़्ज़त मिनिस्टर हज कोऑपरेशन गिना कंततद्दनी रगाला मिनिस्टर एन्नमवस मी लिस्ट ओळवालु शकवा अळुगन हम वरगिना आडु इवे मिनिस्टर मी आडु इवे तो अळुगन हम साफ को लंबेनवनी देंग अनेकम की मी हज कोऑपरेशन नो टूरिज्म के व्यापार कुरा दौलत के बजट बिहार में फैसा दिगे हिंगा कोऑपरेशन गई गिना आदत का फैसा दे कीवेगिंतो मीकम मिहंगिरुगा टूरिज्म के व्यापार या हज कोऑपरेशन वरना मी जहनी शुक्रिया शुक्रिया इज़्ज़त मेंबर को भी सवाल जवाब दे मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज़्ज़त मेंबर आद कोटाया बेहे गोतुं देखेवे हुरिहा वाहकत की हगीगी वाहत के नूं कोटा कंदते की वरं इंसाफ कमा खंडेल फोन उसूल तका गवायदु के तेरें हवा कुरेवे कोटाए एहंकमों या बेहे गोतुं देखे वाहत की एम्मे रंगल वाहत के कम अगुण नु देखें देंते इशारा कुरेवी कंतते की मेदुगे असलो मौलुआ गुळुंगुरि कम कन नुआतीवे अलगुण या जवाबदारी वांग उजुरवेरी वांग एहनवे इज़्ज़त मेंबर एकमा गुळिगे खास सवाल फोनुवाफी नमा एकं हिंगागतुगे तफसील अलगुण जवाबदारी व रैतु मजलिहा मेदुस हम मी हाजिर गोत हाजिरवान वाह अलगुण दन्नो इज़्ज़त मेंबर अलगुण दन्नवालम बेनवने हज्जुगे खिदमत इज़्ज़त रईस जमहूरिया डॉक्टर मोहम्मद मुइज़ुगे सरकार दनी इंगिला बिबलतगे गेन्नमु इंगोड़ा नवान मीडिया हज्जुम फेशिगेम वेस मक्का या मदीना देतेरेगा कुरा दतुरुतव्वेस वनी हाई स्पीड रेल बदल कुरेफ अदि मक्का रूट मी वेस वनी राज्य होदा देविफ मिका हमजुगे मीडिया इज़्ज़त रईस जमहूरिया के सरकार सऊदी अरबिया या देमेंदुगे गुलुम के सबों एहंको मी फुर्सत के सालगोन सऊदी अरबिया के रस्के फान सलमान बिन अब्दुल अजीज शाह वली अहद मोहम्मद बिन सलमान मिकमट का वर खास शुक्र दानवा मिकमकी मी राज्य रईतुन वर बडु लुइफसिया कमे लिबिगेंदिया कमे
ಜಿದ್ದಾಗೆ ಎರೈವಲ್ಗ ಎತ ಗಡೀರುಕು ತಿಬೆಂಜೆ ತಿಬುಂ ಎಮ್ಮೆ ದೆಮಿನುಟ ಬದಲುಗೆನ್ ದಿಯುಂ ದಿಹ ಗಡೀರು ಮಕ್ಕ ಮದೀನಾ ಕುರಂಜೆ ದತುರುತ ದೆಗಡೀರ ಬದಲುಗೆನ್ ದಿಯುಂ ಮೀ ರೈತನ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾನ್ ಕಿಹಾ ಬಡುಲು ಫಸಿಯ ಕಮೆತ್ತೊಮ್ಮಿ එහෙන්කම අවුන් මෙන්ගේ ඉජත රයිසු ජුමුරියා ඩොක්ටර් මොයිස්ගේ සරකාරුගේ අමාසේ මොඩේ සජ්ජ කෝපරේෂන් කී මැලේසියා ෆද අදි එහෙනේ තරගී වෙෆා ගෞම්තෝග මේ නිසාම් තරගී වෙෆාවා ගොත තරගී වෙෆාවා ගෞමක දිවහ රාජ්‍ය වෙගෙන් දියුම් शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर देंगा फुर्सत मेहरबानी हितदूद गदर दे कुन दायरा की इज्जत नंबर मी क्या रहमत नसीम शुक्रिया इस्तर राइस अळगोनगे सवाल की वी हावेस देफु फेन्न गोतक मिकं गेंदियु मट्टक आदि करप्शन गे तुहमत्तक जाग नुदिनु मट्टक हज्जद्दाम फैसा दक्काफावा फरायत्तहुगे लिस्ट आम कुरुमुगे विष्णुफुल गेंगुळु बंतो अळगोनगे देवन सवाल की हज कॉर्पोरेशन गे एमडी गे आयलायकी हितरिंगे गोतुगा मिदिय फहर हज वडांग गडुको हज वडांग आयलायतो शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर आदे अलगोन में अबुदस मसे कुरुम दनी करप्शन देखोಳ मोडे सज्ज कॉर्पोरेशन कंतते की देफु फेन्न कंतते के गोत एलिगन दान अदि अलगोन में मसे कुरुम बदमु हज जाग लिबे फरायत कुगे हम लिस्ट आम कुरेवेन निजाम दिवह राज्य गायम कुरुम इराद कुरे एकंक कुरे दान दे मसे कुरुम मी दनी सरकार के फरातुं हज्जुग अगु कुड कुरुमट्टक एगोत हज कॉर्पोरेशन के तसव्वुर के तेरें हज कॉर्पोरेशन मसे कुरुम बदे अदि हमें या को इस्लामी कानतका बेहे वजारा के फरातो मियाहारुग बिना कुरा औकाफ बिल्डिंग त निमुमु ए बिल्डिंग तकुन लिबे नफागे वकी इंसत्ते दिवे रैतु नट्टक हज्जु गळुकम वक़ुफ कुरुम मिदनी मशवरा कुरुम मिगुत मिकंकं फुरिहम को तरतीब कुरेगे दानी इज्जत रईस इज्जत मेंबरों मिकम एहेनियं इस्लामी गावम तव गवेस ओय गुत कानून तक गवायत हेदिगे औकाफ के कानून हज फंड मैनेज कुरुमा बे कानून मलेशिया फद अदि हेमेस इस्लामी गावम तव गोन्न गोत कानून तक हेदिगे रंगल मिकंकं तरतीब कुरेगे एंकम दिवह राज्य हकीकत को बेलेवेनी इस्लामी गौमतों को तेरेगा फाग को ले गौम का हज खिदमतुगा सबब की कुरियाला दुराला मिकम आवागें इंतजाम करेगे फैसा दक्कागें एमीह का हज्जु के अलुकं कशोर फोन्ना आहार एमीह के एगीफ मेवनी दिवह राज्य का एह मी वरा रंगल निजाम हकीकतुगा इज्जत रईस और बहुत शुक्रिया मिनिस्टर देंगा फुर्सत मेहरबानी हितदू दकुन दायरा की इज्जत नंबर इब्राहिम नासिर शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर एक्शन प्लान 2024 गा एबे वजीर के मिनिस्ट्री बुनेफा दौलत के बजट के इतुरुं मिस्किता मरामत करूं बेनुम वा फैसा होदाने वाहक किया वरक फैसा होदी जितो ए फैसा होदी जनमा किता मिस्की मरामत करे जितो अदि एक इतुरा बजट के नुहिमेनी इतुरा तिंगुण बजट इतुर को के मिस्कितो के मरामत मसा कुराने वा किया वरक मसा करे जितो मिस्की मरामत करूं मसक्कत शुक्रिया इज्जत मेंबर एक और भी सवाल मैं तो के सवाल का दायरा के तेरे मिनिस्टर जवाब देवं बेन फुलवन्या एफर्ट ताउंडरो और बहुत शुक्रिया इज्जत मेंबर अदि इज्जत रईस आदे मिस्कित मरामत कुरुम बेनुवा हरद देगुण इतुर कुरुम की सरकारोगे वाउद इज्जत रईस जमहूरिया रियासी वाउद एंकम इज्जत रईस जमहूरिया वणी एमडफान वेरिकम हवाले वडायन्नेवी आहारम फेशिगें मीगे कुरिंग एव्वेस आहारेग्ग मिस्की मरामत कुरुम कंडाला फनुआ मिमवर फैसा हमजस्वा देवाफ ए बजट के तेरें मिस्कित मरामत कुरुम कंकं कुरियंगे बदे इराद कुरेबिया अदि दिवह राज्य के वरगिन आददगे मिस्की गैगणक असतेकें हा मिस्की राज्य के उरेरो मितंत मरामत कुरुमट्ट के इतुर फैसा बेनु वान एंकम अलगोन में गामाज की औकाफ बिल्डिंग तक गायम करूं मीगे कुरिमेस वगो बिल्डिंग अवट में गायम करूं एतनो आहारको गैगणक फस्वर्क मिलियन रुपया लिबे मोय बदे मिहार मी गायम करा बिल्डिंग तको के सबब मिहार बिना करा मी फैशन इराद को नवंबर में होगा अलगोन में मी उम्मीद करने एगे बिंगा एलिगन दानकम ए बेनो फैसा वनी बैंक ऑफ मोडिस इस्लामिक ब्रांच हमजीफ 350 मिलियन रुपया मी बिना करा बिल्डिंग तको आहारको गैगणक माधुवे अड्डी वर्क मिलियन रुपया इस्लामिक मिनिस्ट्री के इस्लामिक अंतका बे फंड वन्नाने एक माने की मिकंकम बेनुवान फुदेवरेगे
මාලි එහි තෙරික මේ ෆන්ඩුගේ සබමුන් ලිබිගෙන් දානකම එහෙම දුරාලා මිකංකම මෙදුගේ ස්ත්‍රාතීජිකෝ විස්නෑගෙන් මිකම බේනවා වසීලත ගායමකොගෙන් කුරි මගුග මිකංක හල්ලුවගෙන් දානේ ඉසතේ රයිස් ඉසතේ මෙම්බරුන් වරබ ශුක්‍රියා ඉජතෙන් මෙම්බරුන් මෙහාරු ගවෑදුගේ බෝවේ සුවාල් කුරුමරා සුවාල ජවාබ් දිනුම වගුත් කණ්ඩේලිෆ ගවෑදු බුණනි जवाब दे वजीर 2 मिनट दिबोडे अन्नवानकम सवाल करेम मेंबर का 40 फसिकुन दिबोडे अन्नवानकम एम 2 मिनट तेरेग वजीर इतरु तफसीर देवमकी मजिस गवादा खिलाफ वाकमेन्नु और दे फुर्सत मेहरबानी मोहम्मद को देखनु दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम हुसैन शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अवनु प्रथम सवाल की मोहम्मद को अलमु दा मिस्कितु को मसक्क मिहारो ಹುಟ್ಟಿ ಫವಾತ ಆಹಾರತಕ್ಕೆ ವಿದ್ಯೆ ಮಿಮಸಕ್ಕ ನಿಮೇನಿ ಕೊಂಗಿರಕ್ತೋ ದೇವನ ಸುವಾದಕಿ ಹಜ್ಜ ಫಣೋಮಗ ಉಮರುನ್ ದುವಸ ಗಾಗ ಬಾರು ದೆರವಾ ಫರಾತಕ ಇಸ್ಕನ್ ದೀಗನ್ ಹಜ್ಜುಗ ಅಳುಕಂ ಎಬೆ ಫೋನ ಅದಾ ಕುರವೇನೆ ಎವ್ವೆಸ್ ಪ್ಲೇನೆ ಎಬೆತ್ತೋಯೆ ಒನ್ನಮ ಎ ಪ್ಲೇನಕಿ ಕೊಬಾತೋಯೆ शुक्रिया इज्जत मेंबर और वजीर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर प्रथम ती इशारा करे मिस्कितु का कंकं आवण बलाला इज्जत मेंबर वाकिंग एकमा बे मालूमात फोर को देना ए कोम मिस्कित तो या फॉर्मूला को एक सरहद तो एक मिस्कित बिना कर में बदे एहम एक तेरे कोम मिस्कित कं आवण जेने वाकिंग फाह को बलाला आदे देंग ती इशारा करे कांता होगा मेदुगे व्याकरण दारा इज्जत मेंबर को सवाल जवाब दिनुगा अनुवानी दन्नवाफ ए इज्जत रईस जमहूरिया मेहर निम्मावाफ वाणी कैबिनेट को मशवरा का मतिंग हद्दिया फस्सहर मतीगे मीह विज्याम एमीहुन फस्ट माफ करो फस्टोस फस्सहर मतीगे मीह विज्या कोम्मे आहारकोस एमीहुन वकी इंसत्ते कोटा के तेरे खणेलुमा एहमे ममाने की एगोता एकन तरतीब गेंदाने मी अन्न हज्जों फेशिगे ए मालगोन मेंगे विष्णुमकी ओमुरुन हद्दिया फस्सहर मतीगे हुरिहा एम्मेना मी अन्न हज्जुगे फुर्सत दिनो कोटा के तेरे और बहुत शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी गादड़ उत्तर दायरा इज्जत मेंबर मोहम्मद इब्राहिम शुक्रिया रईस मरोबा वजीर सरकार हज कॉर्पोरेशन के वेरिंगे सॉरी कुरिंग हज गोस्वा मीहुन तकुरारको हज दाकंग एब फाह कुरेवे एते बैक वेटिंग लिस्ट ग तिब्बा मी एमीहुन मी फुर्सत लिबेनी कों उसूल के तेरेंतो शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दम मिनिस्टर फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर मोडेस हज कॉर्पोरेशन के इस वेरिंग तकरार को हज दावा का बाय फॉर सोशल मीडिया एक एक प्लेटफॉर्म तो होगा दक्कम दातंग आवनवस देखेम हकीकत का एबे फ्रॉम कम में हज के स्टिबेंजे हज के मैदान रईतु न खिदमत कुर में तिबेंजे बयंगे मिनिस्टर वे सुननजे नोनिया ए सऊदी अरबिया के खंडाला फोन उसूल इंगे तो ए जमात का हवाले तिबे इस वेरिंग तेरे मके आदे दे बय को तिबेंजे आदे कम में गांव मकवेस इस मेंबर खंडाला फोए हज मिशन ने सऊदी अरबिया के गवाही तो ही मैंने कहा मैं हज मिशन का तिबेंजे ए हज्जा बे कंकं इंतजाम करा इस वेरिन्ना मेडिकल डॉक्टर उन्ना अदे हज कुंफुनी इतुरु उन्ना वाकी बयंगे ए अबदुस एकम के खिदमत के इसको तिब्बा वेरिंग एतागे कैंप तकुगा अदे खिदमत के तेरे के तिब्बा वंजे एहम एबे फोन तकुरार को कम हार के फेनुम की क्यू फलाला फज्ज दिन कम गन वेले हज मिदा मीहुं के तेरे के अबदुस कम्मेस निस्बतें ओन्नन जेहे वेरिन्ना खिदमत तेरिन्ना सिखी माहिरुन्ना कक्का मीहुन्ना यही तेरिन्ना इंगे तो शुक्रिया इज्जत शुक्रिया मिनिस्टर मोहम्मद इब्राहिम सवाल गुड़गा इच्छे इदारों बेन फुलवाती මේ අරුණුගේ සුවාල ජවාබ නොදෙවා ඉංගේතෝ වෙරින් දාංකන් අරුණ වෙන්න ඉංගේතෝ අරුණ මේ මිකන් මේ හජ්ජ දාම් ෆෙරිස්තර වෙරින් දාකන් අරුණ වෙන්න ඉංගේ එකමක එමුංග शुक्रिया मी देंगने का इतरु सवाल इदिवडा नवा सवाल करबम फुर्सत दे अरवान वगत होतीया अरुण देम फुर्सत मेहरबानी केदो दायरा की इज्जत नंबर मोहम्मद निशाद शुक्रिया इज्जत रईस मरहबा वजीर अरुण सवाल की देहास 22 वनाहर पैसा देख की मीहुं कुरिंग देहा 26 वनाहर लिस्ट कुरेविफा मिहार एमिहुमानी एंगार फाहत जस्सा देहा 27 वनाहर लिस्ट कुरेफा ए कों हमयकुं वी कमेत्तो अळगुणुगे देवන සුවාදකේ නාසයිස් ගොතුගා හොදා ෆයිසයින් හජ්ජත් දියුන් රංගලු නොවා ෆදා නාසයිස් ගොතුගා ෆුරුසතු හොදාගෙන් හජ්ජත් දියුම කී රංගලු කමෙන්නෝ ඒ එකන් කුරාමි හුන්නකී ඒ රංගලත්තෝ අळගුණුගේ තිම්වන සුවාදකී ඉజ్జතේ රයිසු ජුම්හූරියාගේ
වෙරිකංකුර පාටි හුරෙෆා මනික්ෆාන් අදාත් පාටිය ගුලෙ වඩා ගති මිසරුකාරු කොයිෂන්නුම් අදාත් පාටි ගුළුනීතෝ शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर के सवाल जवाब दे मिनिस्टर और फुर्सत और जवाब दे मुगा मैं तो विहा स्पुरको गेंगोस दे बोला बड़ा बराबर शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत इज्जत मेंबर क्यों दो दायरा इज्जत मेंबर हिंद वड़ा बंदा इज्जत मेंबर क्यों दो दायरा इज्जत मेंबर मारूफ रीच हिंद वड़ा नो क्यों दो दायरा इज्जत मेंबर रीच हिंद वड़ा नो इज्जत वजीर कुरिया के गुस्ते हुआ बराबर शुक्रिया इज्जत मेंबर उशल विश्वादा गोल के अगुन धन्यवानी अगुन को वाह क्या किस धन्यवाद देहास 21 22 23 होगा राज्य में हज नुदा वाग एह माने कि एहारो के तिबे में दें जेहि गोना हर सोसालन एगोत दे तो क्यू तरतीब में ओन्नने एम कोविडा गुलिगें या तिंग आहारो के तेरेगा एवस गौम को हज कर नुदे राज्य एकन्य नो एम क्यू ऑटोइंग ओन्नने दिगुवे फदेतो दें जेहि गोना हर एह में मिहुंगे तरतीब ए बदल तके दुवस वरुगा अदि मिहार सैस वातंग ए फेन्नने एम एकं हल्लु कुरमट टका सरकारम एबदे मसे कुरमु सऊदी अरबिया कमा बे फरात का मशवरा कुरमु दनी हज कोटा इतुर कुरेवेतो एनमे एतनु हिंगमुंदा उम्रान एके मशरूर तका गुलिगें एवस गौमकादि कोटा इतुर कुरे नुदे गौमक कोटा इतुर को देनम ए लिस्ट को राज्य हिमने ने रात कुरेविया शुक्रिया मिनिस्टर देंगाल फुर्सत मेहरबानी हुलुमा दे देखनो दायरा इज्जत मेंबर डॉक्टर अहमद शमीद शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर मैं वीवन वाजिली हुआ मेंबरों वाकुरिंसर आगुन में फेने वरक गिनफारो मिजाग लिबिगें हज दातंग हदिया कीगा मिदिया हरो ही तेरी गोतु के दिया मिहुंगे तेरे वरक गिन बेफुलंग बेमने हज कोऑपरेशन ऑपरेशन मैनेजर एमडी के रह निस्बा बेफुलु मी हम तरतीबुन तोये मिकम मिकुरनी मनिकफान इस्लामिक मिनिस्टर वेहुरे तेदुबहुं मिताग जवाब देबुं आवुन वरक बुडंग एदें हज कोटा वक्कं कुरुम मी हिंगाकम मिनिस्टर मिकं हुट्टु विधान तो अलगुण सवाल शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दो मिनिस्टर और फुर्सत और शुक्रिया इज्जत मेंबर आदि आगुन धन्यवानी हज कोटा वक्कं कुरा वाह क्या मिवाहकते की हकीकत खिलाफ वाहकत केंगे हज के ही तेरी नेगुमुग वकीकाल उसूल तक हज कोऑपरेशन खंडाला फो इयोलांग कोगें कुरिमतला मिहुंग तेरे की इंटरव्यू कोगें गैग वारुहर गदफ दमिहुंग यही तेरी को तो गेंद मिजेने एवेमा एकम खास उसूल तक हज कोऑपरेशन खंडाली फोवे इंगे तो बराबर शुक्रिया मिनिस्टर देंग फुर्सत मेहरबानी थोड्डू दायरा इज्जत मेंबर हुसैन समीर इस्माइल वजीर अरुण फुरतम सवाल की मी एंहास कोटा की एक तेरे तो यही तेरे में हिमेने वन डॉक्टर ना आदि तितनु मिशन का हिमेने बड़ाना बेफुलना की तेरे हिमेने बेफुलन तो देवन सवाल की विदालो की देहास 21 22 का क्यों सोस्ता दिवाह का एवी मकीवे तो देहास फैन सर्विस नो सौवी को फैसा की बेफुलना ए बेफुल नोगोस्तिब्बा क्यों तरतीब देवाती तो ए बेफुलना के जागे लिबिगेंगे जानी तिम्मन सवाल की विदालो मिनिस्टर वाह विदालो बस्तक का आदि होटल के वाह का मक्का मदीना मिहाता ना किता बस बदल मित्तो है आदि होटल के मसके कुरान में एक तफसील की को बात है कि क्या हिसाब को सितो शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे मिनिस्टर फुर्सत और बड़ा शुक्रिया इज्जत मेंबर अगुन धन्यवाद मसके कुरमुंदा तसव्वुर के वाह एकमे हासिल में कुरन एकमट्ट का वरकिन मसके तक कुरेविगे एह मुस्तकबल मोडे सज्ज कोऑपरेशन खिदमत आ उस्मिन का गेंदेवेन गोतु के मच्चा अलगोन अलियालो अफवानी एहमा अलगोन इज्जत मेंबर तिया हुशलुवी मेवेने आहारक गो मिहक मेवेने आहारक बदलुवे फेवनी
එකම බෙහෙ මවලූමත් අගොන් මෙන්න ෆෝර්කොත් දෙව්වයිර අගොන් වකින් බලාලාන ඒ කිහින වෙෆ ඔයි කමෙත්තෝ ඒ ශුක්‍රිය දෙන් කොල්ල මෙනුවේ මී ඉසතර මෙම්බරුගේ සුවාල්ග විදාල හජ්ජු මිෂන්න හජ්ජු කෝටාය මෙහර හජ්ජුගේ හිතෙරෙන්න හජ්ජු මිෂන්නකි හජ්ජුගේ කංකං ඔබ්සර්ව් කුරුමට්ටක සරුකාරුන්දා ඉස් වෆුද් ඒ වකි ખાસක් කෝටායක්ගේ දශුන් දා ටීම අධි ටීම කියයි ඒ එංහස් කෝටායෙන් බේරුම් රස්මි බේනුමද්දා බයෙන් ඒගේ හිමනේනි මෝඩේ සජ්ජු කෝපරේෂන්ගේ ඉස්කොත් තිබ්බවා බේෆුන්නා මිනිස්ට්‍රි ඔෆ් ඉස්ලාමික් ඇෆියර්ස්ගේ බේෆුන්නා අධි කමා බෙහෙන් තජුර්බාකාරන් ඩොක්ටරුන්නා අධි ඒගේ තෙරේගේ හිමනුම සෞදීන් කඩාලාෆුරේ වකි දායිරත්තකේ ඒ දායිරත්තකුගේ හිමනේ මිහුන් මිෂන්ගේ හිමනේනේ ඒක ඉතුරුන් එංහස් කෝටා මෙවන්නනි හිදුමෙත් දෙ කොම්ෆුන්ඥ ඒ කොම්ෆුනීගේ තෙරේග හරකා තෙරේවා ඉස්මිහුන් ඒගේ තෙරේගේ හිමනේන කොමගොතෙවියස් අලුන් තෙද දන්නවනේ නම ಹುರಿಹ್ಯಾಮನ ನುವೆದ್ದೆ ಹಾಗೆ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಇಸ್ವೆರಿನ್ ತೆರೇಮ್ಸ್ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ ಚೇರ್ಮನ್ಸ್ ಮಿದಿ ಹಜ್ಜುಗ ವಡೆ ನುಗನ್ನವ ಹೆಮಿಮ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ಗೆ ವೆರಿನ್ ತಕುರಾರ್ಕೋ ದಾ ದೇ ಬುನಾ ಬುಣುಮೆಸ್ ಮುಳಿಯಕು ನಗಳೆನ್ನು ದೆತ್ತೋ ಎಹೆಮಿಮ ಎವಾಹಕ ದನ್ನವ ಶುಕ್ರಿಯಾ ಮಿನಿಸ್ಟರ್ ದೆಂಗೌನ್ ಫುರ್ಸತ್ ಮೆಹರ್ಬಾನಿ ಖಂಡಿತೀಮ್ ದಾಯರಾ ಗಿಜತಮ್ ಅಮೀನ್ ಫೈಸದ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಮರ್ಹಬಾ ವಜೀರ್ ವಜೀರ್ ಅಳುಮೆಂಗೆ ಕಂಬೋಡುಮಕ್ಕೆ ಎವ್ವಿಸ್ವರಕ ವಜೀರು ವಡಾನ್ನವಾತಿ ಕೀನು ಬೈ ಸರ್ಕಾರಗೆ ಮತಿ ಮಗಾಮ್ತವಗ ತಿಬಿ ಹಜ್ಜು ಕೋಪರೇಷನ್ಗೆ ಮೀ ಬೆರಿನ ಗುಳುಂ ಹುರಿ ಆಯ್ಲಾಗೆ ಬೇಫಳುಂ ಹಜ್ಜ ದಿಯಕಮುಗೆ ಫೋಟೋ ತಕ್ಕೆ ಸೋಷಲ್ ಮೀಡಿಯಾಗ ದೌರುವಾತಿ ಏಕಮ ಎವ್ವಿಸ್ವರಕ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿನ್ ತಹಗೆ ಕುರಿಂತೋ ಕೀನ ಹಿಂಗಾ ದಿಯ ಕಮೆತ್ತೋ ನ್ಯಾಳು ದೇವನ ಸುವಾಲಕಿ ಮಿಹಾರು ಹಜ್ಜುಗೆ ಮೀ ಅಳುಕಮ ಮೀ ಮಕ್ಕಾಗೆ ಹಿಫಾಫತಿ ಹಿರಿ ಹೋಟಾ ඒ කිහා මුද්දතක හිෆාෆුර හොටයතෝ හජ්ජු මූසු නූන් ගොතක එතන් කුයද්දී එකල එව්විස් මම්ෆායින් හෝදාතෝ නුනි මි මිහාර ඔල්ගල ලිබ්ෆුර මවලුමාත බලායරුග දෙහස් 30 හුගේ ෆහත වෙස් එබෙන් හජ්ජු කියු එහෙම මි රයිස්ගේ වෞදු ෆුද්දුමුගේ ගොතුන් මි ෆන්සාස් මීහුන්ගේ ජාග ඒ කෝටාගේ තෙරෙන් ගෙල්ලේති රයිතුන්ගේ තෙරේග කම්බොඩුන් එබු शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दें मिनिस्टर फुर्सत अरुण आदे इज्जत मेंबर ते हुशलो वी सवाल के मैंने होटला गोले मालूमात मिकंकमा बे कंका गुण वकीम बलाला इज्जत मेंबर एकम मालूमात फोर को दीफाना नोत इज्जत मेंबर ओन उसूल एकमा बे गो तो सवाल हुशलो नीमा अलगुण एकमा इरात को भी जवाब आरवाना एकंकं एक बलाला शुक्रिया मिनिस्टर दें फुर्सत मेहरबानी माडूबरी दायरा की इज्जत मेंबर अहमद जाहिर शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर मी निमिदिया जुला महोगा उम्रा गेंदुंग नमुगा अस्को ट्रैवल सर्विस वणी दिवे राइतुंग तुमरा बावर फैसा नगा अदि उम्रा गेंदुम उजुरेर खिलाफ और के सवाल की मी मसला वज़ीरुगे समाल का मासफावे तो अदि हम या खीगा मिफरात तक फसे इंतजाम के तेरेंग उम्र देवेन गोएं हम जेदाने तो शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे मिनिस्टर फुर्सत अरुण आज शुक्रिया इज्जत रईस शुक्रिया इज्जत मेंबर ते हुशलो वी जमाअता गुलिगे बलंजे कंतता बेलुमफो इस्लामिक कंतका बे वजाराइन अलंजे फियोलतवानी अलाफ एगुतुं ए जमाअतु के हुद्द मिहारवानी सस्पेंड कोफ अदि एमस तहकीक कुरुम मोडिस पुलिस सर्विस वानी हुशालाफ मिगुतुं एमसलाग तहकीक कुरुम फो लिबे नतीजा बजा एकुम फोन एक्को अलगोन में एमिहुंग हुद्द बातिल कुरान वाक अगोन दन्नो अबदुस सरकारों इस्कंदने रईतुंग मसलहत එහෙම වීම අල්ගොන් මේ අදුගේ වාහකයාගේ මේක කොරින්වෙස් දෙන්නේවි මේ දායරා තක ගුලේ ගොතුන් එබ ජෙහි ගානුන් තක වෙස් අන්න එන්කම ඉዘත රයිස් ජුමුරියාගේ ඉර්ෂාදුගේ දශුන් හජ්ජා උම්රාගේ මැනේජ්මන්ට් ආ ගුලේ ගානුන්ගේ දෙලි කොපිය තයාර කරමුග මසිකවල් මේ කුරෙන් එබ ගෙන්දම් එහෙම මිකංකමුගේ ඉዘත මෙම්බරුන්ගේ එහිතරිකම එබ්බාරුල මුස්තක්බල්ගේ බේනු වාන शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी दिद्दू दायरा की इज्जत नंबर अब्दतीफ मोहम्मद शुक्रिया इज्जत रईस मरहबा इज्जत मिनिस्टर अलवन सवाल की दिद्दू का इमारा कुरमंदा इस्लामिक सेंटर नोनी में गिना दोस्ती दाती अदि निमिगेंदिया सरकार गिना देते फायसा नोदी निमिगेंदिया सरकार एमडीपी सरकार गिना देते फायसा नोदी हुरुंग मसक्कन हुट्टाला हिसाब गोसोती है नमस मी सरकार रईस डॉक्टर मोदी सरकार फायसा देमुदाती नमस लस्वेगन अदिवस्लनी हेमिमा निम्मा दिनुमंग वरबडंग एदेवा कदना किहा ताकतो निम्मा फेता मुळुवे वरवाणी
शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दो मिनिस्टर फुर्सत और ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿನ ಮೆಂಬರ್ ತಿ ಕುರೆವಿ ಸುವಾಲಗುಳಿಗೆ ಅವನು ದಂಡವಾಣಿ ದಿದ್ದು ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಸೆಂಟರ್ ಮಸಕ್ಕೆ ನಿಮ್ಮುಮಕ್ಕಿ ಮಿಸರ್ಕಾರ್ಗೆ ಹೊರಬಡು ಅಮಾಜೆ ಮ್ಯಾಂಗ್ ಅಲ್ಲೋ ಹಿರಾದ ಕುರೆವಿಯಾಮ್ ಎ ಮಸಕ್ಕೆ ಮಿಮಹುಗೆ ತೆರೆಗೆ ನಿಮಗೆಂದಾಣೆ ಅದು ಇಸ್ಲಾಮಿಕ್ ಸೆಂಟರ್ ಹುಳುವಿಗೆಂದಾರು ಎತ್ತನುಗೆ ಲೈಬ್ರರಿಯ ಕೀರಿತು ಕುರ್ವಾಣ ಬೆ ಮರುಕಜ ಮಿನುಮೆಸ್ ಇಲ್ಮಿ ಹುರಿಹಾ ವಸೀಲೆತ್ತಕ ಎಕುಗ ಎತ್ತಂಗೆ ಇಫ್ತಿತಾಹ ಕುರೆವಿಗೆಂದಾಣೆ ಅವನು ಮಂಗೆ ಉಮ್ಮೀದಕ್ಕೆ ಇಜ್ಜತೆ ರೈಸು ಜುಮ್ಹೂರಿಯಾಗೆ ದತುರುಫುಳಕ್ಕೆ ಎತ್ತಂಗೆ ಇಫ್ತಿತಾಹ ಕುರೆವಿಗೆಂದಿಯು ಹೊರಬ ಶುಕ್ರಿಯಾ शुक्रिया मिनिस्टर देम फुर्सत मेहरबानी मर्दू दायरा की इज्जत मेंबर अहमद दीदी शुक्रिया इज़्ज़त रईस मरहबा वज़ीर मेदुगे ಈ ಸವಾಲುಗಳೇ ಕುಂಫುರಿಂಗ್ ಎಬೆ ಮಾಫುಶೀಗ ಹೋಟೆಲೆಂಗಳವ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ಏಕಮ ಅದಕೊಳಕ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ವಿದಾಳಿಕಮ ನೂಸ್ತಕ ನೆಫೆನೆ ಮಣಿಕ್ಫಾನ್ ಐವೆಸ್ವರಕ ಮಶ್ವರ ಅನುಕೊತ್ತು ಹಜ್ ಕೋಪರೇಷನ್ ಡಿಸಿಷನ್ ತಕ ಮಿನಗನಿ ಮಿ ಹಜ್ ಕೋಪರೇಷನ್ ವಿದಾಳಿ ರೈಸ್ ಗೆ ಇರ್ಷಾದಿಯ ದುರುಸ್ನುಗೆ ತೆರೆಯಿನೆ ಕುಂಫುನಿ ಏಕಂತ ಕೊರಮಗೆಂದನೆ ಎ ಮಣಿಕ್ಫಾನ್ಗೆ ಹಿಯಾಲ ರೈಸ್ ಗೆ ಹಿಯಾಲ ದಿವಾನವನಿದೆ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत वज़ीर फुर्सत और सवाल जवाब दो ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿನ ಮೆಂಬರ್ ತಿಯ ಕುರೆವಿ ಸುವಾಲಕ್ಕೆ ಮೇದುಗೆ ಸೀದಾ ಮೌಲೂಮ್ ಬೇರು ಸುವಾಲಕ್ಕೆ ಕಮ ಅವನು ಎದನಿ ವಕಿಂಗ್ ಎಮಸ ಹುಷಾಳುವ ಸುವಾಲೆ ಗೊತ್ತು ಏರೋಂ ಏಕಮ ತಯಾರುವೆಗೆ ಆಸ್ ಅವನು ಎ ಜವಾಬ್ದಾರಿ ವಾಣ ಹಾಕ್ದನು शुक्रिया इज्जत मिनिस्टर देंगे ಅವನು फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत मेंबर मौरूफ जाकिर शुक्रिया से रईस अराउंड मरहबा वजीर अराउंड का सवाल की मिहातन हज दाम फैसा दक्काफा किता दिवे रही तुंगे बतिबितो हज नुदवी जुमला आदत अदि देहा 26 वनार हज दां कंडालिफा फरातक एदिष्टुवणी कंडाली निमिफतो एफरातकं हज देवेणकं यगीम वाणतो सतेक फंसास कोटा एंहास कोटा के तेरेंगे बेणुम कुरवे मी रईस के फंसास सीटरा అది కోఆపరేషన్కి సతేకాగ సీట మియదదు ತಂಕೊಳ ಕುಡಕೊಲ್ಲೆವೆ ನೆತ್ತೋ ಎ ಫುರ್ಸತಿ ತುರ ವಿಹಾಸ್ ಗಿನ್ನ ದಿವೆ ರೈತುನ ದಿನುಮಟ್ಟಕ ವಜೀರ್ ವಿದಾಳು ಕುಳದಾಣ ಕಂದಿಬಿಗಂಬ ಮೀಹುಣ್ಣ ಶೇಬಿಕಂ ಮಿ ದೀನುಗ ಉಣ್ಣಣಿ ಏಮ ಎ ಫನ್ಸಾಸ್ ಮೀಹುಣ್ಣಕಿ ಕುಳದಾಣ ಕಣ್ಣು ದಿವಿಗೆ ನುವಾ ಮೀಹುಂತೋ ಎ ರೈಸ್ ಸೆಲೆಕ್ಟ್ ಕುರ शुक्रिया इज्जत मेंबर को सवाल जवाब दे वजीर फुर्सत और ಅದು ಹೊರಬಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತಿನ ಮೆಂಬರ್ ತಿ ಹುಷೇಳಿ ಸವಾಲುಗಳಿಗೆ ಅದು ಅವನು ದಂಡವಾಣಿ ಅಬದುಸ್ ಹಜ್ ಕೋಟಾ ಮಿ ದೇವೆಮ ಮಿದನೆ ಅವನು ವಾಹಕಾಗ ಮಿ ಕುರಿಸ್ ದೆನ್ನೆ ಫದಾಂ ಕಿಯುಗೆ ತರ್ತೀಬ ಬಲಾಗಿನ್ನೆ ಏಮ ತರ್ತೀಬುಗೆ ತೆರೆಂ ಎಹರಕ ಕಣೇಳಿ ಫೋನ್ನ ಅದದ ಅಬದುಸ್ ಹಜ್ ಕೋಟಾ ಫೈಕೊದ್ದೇವೆನೆ ಎವ್ವೆಸ್ ಮಿಯಕು ಲಿಸ್ಟ್ ಓನಿ ಕುರುಮಕಿ ಏಯಿ ಹಜ್ ಕೋಪರೇಷನ್ ಕುರಾನ್ ಖಮೆ ನೂ ಏಯಿ ಕೆಂಗೆತ ಅವನು ಕುರಿಗೆ ವಾಹಕಾಗ ದೆನ್ನೆ ಫದಾಂ ಕೋವಿಡ್ಗೆ ದೋಸರುಗೆ ಹಜ್ ನುದೋಮುಗೆ ಸಬಬು ಮಿಯಾ ಬದಲ್ತಗುಗೆ ಸಬಬು ಮೀಹುಂ ಇಸ್ಫಸ್ वे फहत सोसाला फहुरी हुरुं एकं हल्लु कुरमा हुरिहा गौमकोस मसे कुरो बदे ए राज्य एकनि दिमाग फे मसले नो एगे एंगोडानवान इज्जत मेंबरुना कोविड उगे दोसरो या तिंग हर तेरेग हरम फुलत बंदुमा मिकंकम गुलिගෙන් एव्वेस गौमक हज्जन उदेवेकं मस्जिदुल हराम गे नमाज कुरो मुंदी एताग मसक्कत मिहो ए दोसरो अलगोनु जिद्दाग वजीफा कुरो दोसरो अगोडगे एता कांते दोसरो हुरी गोय එහෙම හජ්ජ එදුවස්වර්ග මිහුන්න නුදේ එහෙම කිව් දිගුගෙන් දියුමකි තොබී කම හුරිහා ගවමෙග්ගේ සක හල්ලු කරම මසේ කරව බදේ ඉංගෙත වරබ शुक्रिया इज्जत मेंबर इज्जत मेंबर सुवालुगे देवන බෑන් අගොන් දන්නවානි සරුකාරුන් රිසර්ව් පුරා කෝටාග අදදු මදුකුරෙවුම රයිස් ජම්හූරියා වති ඉර්ෂා දෙවවා ದೆನ್ ಅನೆಕ್ಕಮಕಿ ಮಾಲಿ ಗಾಬಿಲ್ಕಮ ಗುಳಿಫವಾ ಕಂತತ್ತಕ ಬೇಗೊತ್ತನ್ ತಿಕುರೆ ವಿಸುವಾಲ್ ಇಸ್ಲಾಮಿ ಹದಾರತುಗ ಏಕೇಕಿ ಜಮಾಂತಕುಗ ದೌಲತುಗ ಫರಾತುಂ ಮೀಹುನ್ನ ಇಹಸಾನ್ ತರಿಕಂ ಫೋರ್ ಕೊದ್ದೆ ಮುಂದೆ ದಿಯ ಅದಿ ಏಕೇಕಿ ವೆರಿಕಂ ತಕುಗ ದುವಸ್ವರುಗ ಏಕಂ ಹಿಂಗಾಫೆಬೆ ಇಸ್ಲಾಮಿ ದುನಿಯೆ එහෙම සරකාරුග ෆරාතුන් රයිතුන්න එදේ හදියා එයි වරක් බොඩු මතිවරි හදියායෙන් හජ්ජුගේ හදියාය කියයි එහෙන්කම ඒ හදියාගේ තෙරෙයින් खास सियासत के कांडेलिगे दौलतों ए फुर्सत ए देवेनी एमिहुंगे हज की इराद करे व्याम हम सहा रंगल गोतु करे हज शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर देंगे और फुर्सत मेहरबानी हुरा दायरा की इज्जत मेंबर डॉक्टर अनारा नईम शुक्रिया इज्जत रईस मरहबा मिनिस्टर अलवन फाक लंग हम मिनिस्टर या द मिनिस्टर के टीम
कुरवा बुरा मासे कहेंगे तो अड़गंड के दे सवालेंगे भाई प्रथम सवाल की बालिमी हुन्ना हास फुर्सत के मिहारो देवंतो हज कोट आगे तेरे दें कोबातो आदत की दें देवने सवाल की इस्लामी दावत फेतरुमुगा मिनिस्ट्री एम इस दौरे मिहारती आदा कुरवणी हेमीमा एगोतुं राज्य के रात्तकुगा इस्लाम दीन फेतुरुमा कंडालु वफावा सियासत की को बैत शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर को सवाल जवाब देवा मिनिस्टर फुर्सत और वर बोड़ा शुक्रिया इज्जत मेंबर तिकुरे सवाल आदे अगुन दन्नवानी खास हालत मेदुरफावा फरात का अबदुस ihsan terikam for kodde onna siyasatuge dashun migoto agunum balla miyaharuge emme fahum media hajjuga lofam miyako sajja gosfa hunnan enage interview agun mannawan fenif ei sarkaru reserve quota ge tereng enage fursat libuni miyun huriha ahartake wegen dieruge sena ki lofam miyaka viti enage fursat nulibi foti enames mi sarkaru enaya e fursat fahiko dini මිදිය හජ්ජුග තෙරේගෙස් කිඩ්නි ෆේල්ුව ඩයිලිසිස් දමු දිය මිහුන් සජ්ජද්දිය අදි එමිහුන් අරෆාතවස් ගෙන්දෙවුන් වර ගාතෝ එකංකම් බලා වර වරුගද ටීමකුන් එහි තෙරින්ගේ ටීමකුන් මිහුරිහා කමදියයි බලා ඛිදමත් කරමු එම් හජ්ජුගේ ඔපරේෂන් කියයි වර බොඩු ඔපරේෂන් එකේ තොයි අගොන් මෙන් කණ්ඩාලා ෆුන්න කිතෙම් මෙමොළු සියාසත්තගේ කණ්ඩාලා ෆුට්ටස් මෑදානුග හිඟා කන්තත්තේ කි වර බුර බොඩු කන්තත්තකින් එයි එකන් තජ්රුබා කරවා තිබෙ බෙෆුනෙන් වඩන්නවන එහෙමම එකම බෙහෙ ගොතුන් එකන් ඒ සියාසි කො එකංකන් නෙගුමකී අලවොන ගබෝ කරේ ගොතුග එහා රංගල කමෙන්නෝ එහෙන්නමස් කංකන් ඉස්ලාහ කුර්මට්ටක බිනා කුරණි ඛියාල්ත දිනුමා ෆාඩු කියොන්තන් ඒ අබදුස් බලා ගන්නන කන්තත්තන් ඒ දැන් ඉසතර මෙම්බර් ති ඉෂාරා කරවි දීනි දාවත් ෆිත්‍ර මුකංකම් ගෝවා අවුණ යකින් තෙබේ ෆාඩොස් වාෆාන ඉසත රයිසු ජම්හූරියාගේ රියාසි බයාන් තහුග रिसालत प्रोग्राम गवाह किया नमाज प्रोग्राम वाह किया मिबावत गवाह कत रईस जमहूरिया रियासी बयान को इज्जत मजली वाणी इव्वाफ एमन फान कडालो वाफा उसूल तो तेरे मुळे राज्य मिदनी एकम दीनी हेरंत इतर कुरुम के प्रोग्राम त हिंगम और शुक्रिया शुक्रिया मिनिस्टर मिहा हिसाब सवाल के वगुत निमुनी मिनिस्टर शुक्र धन्यवाद मस्जिदों के रईस के मेज़ हुशाला कंकं हाईपेंट के द्विराज्य के जमहूरिया गानो सासी के सत्य के नोदिया व नमादा के शवेनी गावा गुत के मतीं ह्यूमन राइट्स कमीशन दे मेंबरों अय्यं कुरुमट्ट का कानून नंबर हाई अब्दिक देहा साई ह्यूमन राइट्स कमीशन के कानून के फसवन मादा गावा गुत के मतीं रईस जमहूरिया फनवाफा मसले दिरासा को गोते निम्म एमसे अगुले दायमी कमेटी फनवं रईस जमहूरिया फनवाफा सिटी मस्जिद इबाद अमीन अहमद धन्यवाद रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लोय वेदुन सलाम फॉर धन्यवाद में कानून नंबर हाइंग ऑब्लिक देहास हाय ह्यूमन राइट्स कमीशन के कानून के दशों मुफद्दाफावा ह्यूमन राइट्स कमीशन ऑफ द मोल्डीव्स के दे मेंबरों के मुद्दत 8 सितंबर देहास फंसवी हंग हमवाती एमगाम तक मेंबरों आयन कुरमटका ए कानून के फसवन मादा गावा गुतकमतिंग इवलान कुरमुंग एकमंग इजाब देवी बेफ्लुंगे तेरेंग अलगंड फेंड दे बेफ्लुंगे नामाय ए बेफ्लुंगे मालूमात मिस्टियाक फोनवी में एकेंग अल्फाल मोहम्मद फारिस तोहा हेमवेर सोसंग देंग अल्फाल मोहम्मद शफीक महमूद माफर्न पोपी विमा मिदवे फुलुंगे नान रईतुंग मस्जिद हुशालवा देवा मस्जिद फेनवडानवा गोतेक मतिन फास को देवा अंगवा देवुंग एदेमे इतराम कबूल कुरेवुंग एदेमे सतार सफर सालस्तेक 47 11 अगस्त देहास फंसवीस खादिम कुम मोहम्मद मोइज शुक्रिया अमीनाम रईतुंग मस्जिद गवाद सते के 31 वन मादा के नूनु दरुं मिमस दिरासा कुर्म ह्यूमन राइट्स एंड जेंडर कमिटी फोन विजकम गदनो इब्तिदाई बहुत सरकार का हतेपेंट के सरकार का फरातुन विधुरी दायरा की इज्जत मेंबर हसन वहीद उशाल वाफा व ज़कात बिल मी बिल के प्रथम क्यों विवाहनी 11 अगस्त देहास फंसवी का बेबुनो देहास फंसवी सोना हारु के देवना दौर के 23 सोना जलसा का बिल हुशैल मशा जवाबदारी वडायत मशा फहबस विदालु जुमला फनरमेट के प्रसुते दिबेडा नवान बिल के इब्तिदाई बहुत सिंगम दायर ए फनरमेट एकुगा अनुमत बाबे बसवाद बागम बेनु कुरम के इख्तियार इज्जत मेंबर दिबेडा फाबे बिल हुशैल बादे इज्जत मेंबर फुर्सत करो शुक्रिया इस्ते रईस
ಜಕಾತುಗೆ ಬಿಲ್ ಅಳಗೊಂಡು ಮಿ ಹುಷಾಳಾನಿ ಮಾಯಗಂಡು ತಿಮ್ಮಕ್ ಸತೆಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರ್ಮ ಈ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗ ಜಕಾ ಶರೂಕಫವ ಮಕ್ಸತಂ ಹಾಸಿಲ್ ಕುರವೇನ ಗೊತೆಗ್ಗ ಮತಿಂ ಜಕಾತು ಕಂಕಮ ಗೊಳೆ ಗಾನೋಣಿ ಒಣಿಗಡೆಂಗೆ ಕುಲವಾಲುಂ ದಕ್ಕಂಜೆ ಜಕಾತುಗೆ ಬಾವತ್ತಕ ಜಕಾ ದೆಕ್ಕುನ್ ಲಾಜಿಮುವ ಫರಾತ್ತಕ ಜಕಾ ದೆಕ್ಕುನ್ ಲಾಜಿಮುವ ಮುದಲುಗೆ ಬಾವತ್ತ ಕಂಡೇಳುಂ ದಿರಿಳುಮುಗ ಹಮಹಮಕಮ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಫುದುಂತೆರಿಕಂ ಇತುರು ಕುರುಮಟ್ಟಕ ಜಕಾತು ಗತುಗ ಲಿಬೆ ಮುದಲ ಫೈಸಾ ಬೆಹುಮ ಎಫೈಸಾ ಬೇನು ಕುರುಮ ಗುಳೆ ಆಮ್ ಉಸೂಲ್ ತಕ್ಕಂಡೇಳುಂ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಬಿಲು ಹುಷಾಳುಮುಗ ಬೇನುಮಕಿ ಇಸ್ಲಾಮಿ ಶರಿಯಾತುಗ ಜಕಾ ಶರೂಕಫವ ಮಕ್ಸತಂ ಹಾಸು ಕುರವೇನು ಗೊತೆಗ್ಗ ಮತಿಂ ದಿವರಾಜ್ಯಗೆ ಜಕಾ ದೆಕ್ಕುಮ ಬಲಾಗತುಮ ಜಕಾತು ಗತುಗ ಲಿಬೆ ಮುದಲ ಫೈಸಾ ಬೆಹುಮು ಕಂಕಂ ಹರ್ದನ ಗಾನೂನಿ ಒಣಿಗಣೆಗೆ ದಶಂ ಹಿಂಗ ಬೆಲೆಹೆಟ್ಟು ಮಟ್ಟಕ ದಿವರಾಜ್ಯಗೆ ಜಕಾತುಗೆ ನಿಜಾಮುಗೆ ಗಾನೂನಿ ಒಣಿಗಂಡೆ ಕಂಡಾಳ ನಿಜಾಮುಗೆ ಹಿಂಗುಮ ಬೆಹೆ ಹಮತಕ ಉಸೂರ್ತಕೆ ಬಯಾನ್ ಕುರುಂ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮುವ ಎತ ಸಬ್ತಕೆವ್ವೆ ಎಹನಸ್ ವಗುತುಗೆ ಬೇನುಮ ಕುರುಕೊಕ್ ಮುಹಿಮು ಸೌಬತ ಮೀಸ್ತರಿ ಮಜ್ಲೀಹುಗೆ ಇಸ್ತರಿ ಮೆಂಬರುನ ದನ್ನವಾಲಾನ ಜಕಾತಕಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ಫಸ್ತಂ ತೆರೆಂ ಎತ್ತಮುಕಮ ವಾಯರು ಸತ್ಯನ್ ಸತ್ತ ಇಸ್ಲಾಮಿ ಗೌಮಕ ಮಿಫದ ಗಾನೂನೆ ಮುಹಿಮ್ವಾನ ಎಮ್ಮಿ ದನ್ನವಾ ಸಬಕಿ ನಮಾದಾ ಗುಳಿಗೆಂ ಕೀರ್ತಿ ಕುರ್ವಾನುಗೆ ಮೂರ್ತಿ ಆಯ್ತವಗ ಎಮ್ಮೆ ಗಿನೆಂ ಇಶಾರಾ ಕುರಫ ವನಿ ನಮಾದು ಗಾಮಿಕೊ ಜಕಾ ದೇಶೆ ಎಗೊತುಂ ಫಾಹ ಕೊಲ್ಲೆವೆ ಎಂ ಆಯತಕಿ ಸೂರ್ತು ಬಗರಾಗ ಸತೇಗ ದಿಹವನ ಆತುಗೆ ಮಿವಾ ವಕೀಮು ಸ್ವಲಾತ ವ ಆತು ಜಕಾ ಮಾನೈ ಅದಿತಿಯಬಾ ಮೀಹುನ್ ನಮಾದು ಗಾಯಂ ಕುರಾಶೆ ಐತಿಯಬಾ ಮೀಹುನ್ ಜಕಾ ದೇಶೆ ಇಸ ದೆನ್ನವನು ಸಬಬು ಎಗೊತುಗ ಮತೀನ್ ತರ್ತೀಬು ಕುರುಮಟ್ಟಕ ಮಿಬಿಲಕಿ ಜಕಾ ನೆಗುಮ ಬೆಹುಮುಗ ಇಂತಿಜಾಮ್ ಕುರಫವ ಗಾನೂನಿ ಒಣಿಗಡೆ ತಂಫೀಜ್ ಕುರ್ಮ ಎಕುಲವಾಲಫವ ಬಿಲಕ ವೆಫಾ ವಕಿ ಗವಾಯತಗೆ ದಶುಂ ಹಿಂಗಾ ಮಜ್ಬೂರು ವಾಜಿಬೆ ಗೊತುಗ ಬಲ ಮಿಬಾವತುಗ ಅಳುಕನ್ ರಂಗಳ ಬೆಲುಮುಗ ಫುರ್ಸತ್ ಫಹಿವೆಗೆಂದ ಬಿಲಕ ಮಿಬಿಲ್ ವುಮಿ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮುವ ಎಮ್ಮೆ ಇಸ್ ಸಬ್ ಕಂಬುಗ ಫಹ ಕುರಂ ದುನಿಯವಿ ನಜರಕುಂ ಬಲಾಯರು ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮುವನಿ ಇಸ್ಲಾಂ ಕಂಬುಗ ಫಸ್ಟು ಕೊನು ತೆರೆಂ ಏಕಮಂ ಇತುರು ಸಮಾಲಕಮೆದ್ದಿ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ಬಿನಾ ಆರಾಸ್ತು ಕುರ್ಮ ಬೇನುವ ಜಕಾತ್ ಇಸ್ಲಾಂ ದೀನುಗೆ ಬಿನಾ ಆರಾಸ್ತು ಕುರ್ಮ ಬೇನುವ ಜಕಾತಂ ಇಸ್ಕನ್ ದಿನ್ ಕಮವಾಯರು ಅದು ಇಸ್ಲಾಮಿ ಮುಜ್ತಮಗ ಜಕಾತ್ಗೆ ಫರ್ದು ಮುಹಿಮ್ಮುವಾಯರು ಏಗೆ ಮಂಜಿಲ ಮಕಾಮ್ ಅದಿ ಮುಜ್ತಮ ಜಕಾತ್ಗೆ ಮುಹಿಮ್ಮುಕಂ ಹೇಹಿತುಂ ಗಬೂಲ್ಕೊ ಎಂ ಅಮಲಿ ಸಿಫೈ ಗೆನವಮಟ್ಟಕ ಮಿಬಿಲ್ಗ ಬಯಾಂಕ ಫೆವುಮಿ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವ ಸಬುಕಮ್ಗ ಫಹ ಕುರಂ ಮಿಬಿಲ್ ಮುಹಿಮ್ಮುವನಿ ಗಾನೂನಕೊಂ ಎಬ್ಬಾರುಡುನ್ ದೀಫಿನಮ ಜಕಾತುಗೆ ಸಬು ದೌಲತುಗೆ ವೆಲ್ಫೇರ್ ಇತುರು ಕುರವಿ ತೌಲೀಮಾ ಸಿಹಿ ದಾಯಿರಾ ಬೋಹಿಯಾ ವಹಿಕಮ ವಜೀಫಾ ಉಫೆದ್ದುಮ ಬೇನುವ ಫರಾಯ್ತಕ ಹರದುಕುರ ಟೆಕ್ಸ್ ನೂಂ ಆಮ್ದನಿಯೆ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾನತಿ ಮಿವಿಸ್ನುಮುಗೆ ಸಬು ಮುಜ್ತಮಾವುಗೆ ಅಮಿಲ್ಲ ವಸೀಲೆತ್ತವಗೆ ಮಚ್ಚ ಬಿನಾಫವ ಫಕೀರುಕ ನತ್ತಾಲಮುಗ ಆ ಉಸ್ಮಿಂತಾಕ